तो हरिश्चंद्र राजा हुयो या दूसरो तेजाजी महाराज ईं धरती माथे सत्यवादी हुया। जाट कुल में अवतार लियो। माघ रो महीनो हो, 10वें महीने में विक्रम संवत 1130 में 29 जनवरी 1074 ईस्वी सन में ताड़जी धोलिया के घरे तेजाजी महाराज को अवतार हुयो हो। तो तेजाजी महाराज ईं संसार में, ईं भारत भूमि में जाट कुल रो नाम अमर कर दियो। तेजाजी महाराज वीर हा, सत्यवादी हा, जका दूसरां की लाछा गुजरी की गायां के वास्ते बार में चढ़ गया। आज आपणे पुराणिया गांव रे मायने लोग हुता जका बूढ़िया गांवां के बारे गोचर भूमि राखी, के वास्ते के गांव री भूखी तिसी गायां है जकी बठे कचरो खावे। लेकिन आजकल इयांकला माणस ईं संसार में पैदा हो गया, जका बी गोचर भूमि ने पूरी कब्जे कर ली अर बत्तियों ही सरावे कोनी। कई तो अर्थ आळो करंट राखे, कई फुल करंट दियो राखे खेत रे बार कर, जका में कई की आपां न्यूज में पढ़ां जको हजारों गायां जकी बी करंट के चिप चिप मर गई। तो बे दुष्ट इयांकला पैदा हुआ, लेकिन वो एक सत्यवादी तेजाजी महाराज है। तेजाजी नाम तो ईं संसार में घणा ही है के कुण बैठा है के तेजो बाबो है, लेकिन बे बांको नाम ही तेजो बाबो है, बी तेजाजी री होड़ नहीं हो सके। बे तेजाजी महाराज गायां री बारां में चढ़े उण टेम रो एक भजन है, सभी बड़े प्रेम सुणो। बोलो सत्यवादी वीर कुंवर तेजाजी महाराज की, महाराज की। सती नार सूरा जणे, और बड भागण दाता। एक लक्ष्मी नार भगत जणे, भाई आं सगळा में सार। जननी जणे तो ऐसा जणे, और के दाता के सूर। नहीं तोरीजे बांझड़ी, तू मती गमाजे नूर। जाटां में तेजो भयो और दूजो धन जी जाट। तीजी कर्मा जाटणी, जिके अन धन का था ठाट। तो कांई तेजाजी महाराज और सती पेमल रे बीच में बातां होती देखो। रक्षा में तेजल झालियो हाये। हो। वा रे सावत सूरा, सावत सूरा। ए हो, ए हो। करियो अन्यावो परण्या, करियो अन्यावो रे। सासरिया आए ने झगड़ो झेलियो हाये। करियो रे अन्यावो परण्या, करियो अन्यावो रे। कोई सासरिया आए ने झगड़ो झेलियो हाये। सूरो तो बारा चढ़ गयो, सूरो तो बारा रे। कोई गायां री रक्षा में तेजल झालियो हाये। बारा में मत ना जावो, बारा में मत ना ओ। पर घर का झगड़ा में थे तो ना जावो हाये। बारा में मत ना जावो, परण्योड़ा बारा ओ। कोई पर घर का झगड़ा में मत ना जावजो हाये। जय हो। बोलो तेजाजी महाराज की। और सती पेमल तेजाजी महाराज ने बरजे के हे परण्योड़ा, पर घर का झगड़ा में थे बारा में मती जाओ। लेकिन तेजाजी महाराज केवे, धर्म रे घटे रे म्हारो हिंदू धर्म घटे ओ। कोई दूधड़लो लाजे है म्हारी मात को हाये। धर्म रे घटे रे म्हारो हिंदू धर्म घटे ओ। अरे दूधड़लो लाजे है म्हारी माय को हाये। साथ में मोडाराम है जको तेजाजी महाराज को बड़ो ही भगत है।